कार्तिक मास लक्ष्मी मैया के आंगनवा हो से नीत उठी। लक्ष्मी मैया करब तोहार पूजनवा हो से नीत उठी। कार्तिक मास तुलसी मैया के आंगनवा हो से नीत उठी। तुलसी मैया करब तोहर पूजनवा हो से नीत उठी। कार्तिक मास छठी मैया के आंगनवा हो से नीत उठी। कार्तिक मास छठी मैया के आंगनवा हो से नीत उठी। छठ मैया करब तोहर पूजनवा हो से नीत उठी। छठ मैया करब तोहर पूजनवा हो से नीत उठी।